हम हैं बिहार के बाशिंदे, हम हैं बिहार के बाशिंदे, गा गा कर तुझे जगाएंगे। तेरी बस्ती में तेरे ही हाथों से पेड़ लगाएंगे। तेरी बस्ती में तेरे ही हाथों से पेड़ लगाएंगे। बिहार राज्य में आगामी बरसात के मौसम में जल जीवन हरियाली अभियान के तहत 2,51,00,000 पौधा लगाबे के है, जेकरा में वन विभाग के अलावे जीविका दीदी के साथ ग्रामीण विकास विभाग तथा अन्य संस्थानों की सहायता लेल जयतै। गाछ लगाबे लगी जगह के चुनाव महत्वपूर्ण बात होबा है। ध्यान देवे के बात ई है कि पानी जमे वाला जगह नहीं होबे के चाही, तरखा जमीन होबे के चाही, जेकरा से कि गाछ लगाबे के बाद ओकर देख रेख में दिक्कत नहीं होवे। कहीं गड्ढा या पानी जमे वाला जमीन हो और कहीं 3 महीना तक पानी जमल रहा है तो वैसन जमीन लगी अलग अलग जाति के पौधा लगाना चाहिए, जैसे बांस, अर्जुन, जामुन, कदम के पौधा अच्छा विकल्प हो सका है। अभी जे जगह लक्षित कैल गेले है ओकरा में सरकारी प्रति जमीन, सड़क किनारे के जमीन, नहर के किनारे के जमीन, स्कूल कॉलेज और किसी भी संस्थान हो ओकर अंदर के प्रति जमीन, किसान के प्रति जमीन और जे किसान अपन खेत के आरी पर पौधा लगाबे लगी इच्छुक हो वैसन जमीन के चुनाव कैल जा सकै है। चुनल जमीन पर गड्ढा खोदे के काम सामान्यतः फरवरी मार्च के महीना में पूरा कर लेबे के चाही। अगर कोनो कारण से गड्ढा नहीं खोदल गेले है तो जल्दी से गड्ढा के खोदाई कर लेबे के चाही, जेकरा से कि खोदल गड्ढा में बढ़िया से धूप रौदा पड़ जाए और गड्ढा सैनिटाइज हो जाए। एकरा से फफूंदी रोग लगे के संभावना बहुते कम हो जैते। कितना बड़ा बड़ा गड्ढा बनावे के है। पौधा लगाबे लगी 2 तरह के वृक्ष प्रजाति होवऽ है। काष्ठीय वृक्ष जेकरा लगी सामान्यतः 1 फीट गहीर, 1 फीट लंबा, 1 फीट चौड़ा गड्ढा खोदल जा है, और जे फलदार वृक्ष है या 6 फीट से ऊंचा वृक्ष है ओकरा लगी 1.5 फीट लंबा, 1.5 फीट चौड़ा और 1.5 फीट गहीर या 2 फीट लंबा, 2 फीट चौड़ा और 2 फीट गहीर गड्ढा खोदे के चाही, जेकरा से जड़ के फैलाव बढ़िया से हो सके। कितना कितना दूरी पर पेड़ लगावेला हन सर? काष्ठीय गाछ के लगाबे के गाछ से गाछ की दूरी 6 से 10 फीट होबे के चाही, जबकि फलदार गाछ के लगाबे ले ई दूरी 10 से 25 फीट होबे के चाही। गाछ के बीच आपसी दूरी गाछ के प्रजाति के अनुसार और ओकर क्षेत्र के फैलाव के आधार पर निर्भर कैल जा है। गाछ से गाछ की दूरी कम होबे पर गाछ के वृद्धि में कमी हो जा है। ई तरह से गाछ लगाबे के तैयारी में महत्वपूर्ण बात ई है कि जगह के चुनाव। जगह के चुनाव में ध्यान देवे के बात ई है कि पानी जमे वाला जगह नहीं होबे के चाहिए। गाछ के आधार पर गड्ढा के आकार कितना होबे के चाहिए। गाछ के आधार पर एक गाछ से दोसर गाछ कितना दूर होबे के चाहिए, ई प्रजाति के आधार पर निर्धारित होबे के चाहिए। अभी तक हमनी सब पौधा रोपे लगी गड्ढा तैयार करे के बारे में बातचीत कैलिए। अब वास्तव में गाछ कैसे लगवल जाए एकरा बारे में आगे हमनी सब बातचीत करे जा रहलिए है। गाछ के रोपनी के काम अच्छा वर्षा के बाद शुरू कैल जा है, जेकरा लिए पहले से खोदल तैयार गड्ढा में गाछ रोपल जा है। ओकरा लगी जे मट्टी रखल गेले है गड्ढा के एक किनारे पर, ओकरा अच्छा से चूर लेल जाए। अगर उ मिट्टी दोमट है तो ओकरा में कैसनो बालू मिलावे के जरूरत नहीं है। अगर मट्टी दोमट नहीं है तब दोमट बनावे लगी ओकरा में पियरका बालू मिलावल जा है। एकर बाद कंपोस्ट या वर्मी कंपोस्ट या गोबर के सड़लका खाद बराबर भाग में मिलैला के बाद ओकरा में गैमेक्सिन पाउडर मिलवल जा है, जेकरा से कि फफूंदी के प्रकोप कम से कम हो सके। गड्ढा में डाले के पहले यह ध्यान देवे के चाही कि ट्यूब के ऊपर के सतह और ज़मीन के ऊपर के सतह बराबर रहे। अगर यदि जरूरत होवे तो गड्ढा के आधा भरे के बाद ट्यूब के रखे के चाही। थैली में उगवल पौधा उठा के बायां हाथ में रख के और पॉलीथीन के ब्लेड या तेज चाकू से काट के ओकरा अच्छा से अलग करला के बाद अब जे ट्यूब प्लांट है ओकरा धीरे से पकड़ के उ गड्ढा में डालल जा है। एकरा बाद ट्यूब के बीच में स्थापित करके बाद चारों तरफ से मिललका मिट्टी धीरे धीरे डालते जाए के है। ओकर बाद ट्यूब के बाहर जे गड्ढा के क्षेत्र है ओकरा में धीरे धीरे मट्टी के दबावे के है। ई काम के पूरा होबे के बाद ई देखे के है कि अगर ज़्यादे बरसात कर जा है तो मट्टी के जड़ तरफ ऊंचा कर देवे के चाही और अगर साधारण बरसात हो है तो मट्टी के सतह के बराबर रखे के चाही। पर अगर कम में बारिश हो है तब मट्टी के किनारे पर ज़्यादा और तना के अगल बगल कम, जेकरा से कि एक सौसर बन जाए। इससे थोड़को बरसात या पटवन के पानी जमा हो सके। अभी छोटा पिट में पौधा लगेलिए है, अब अपने सब एक बड़ा पिट में पौधा लगावे में सहयोग करथिन। अपने सब देख रहलथिन है कि ई बड़ा थैला है और पौधा भी बड़ा है, हमनी सबके ऊंचाई से भी बड़ा, लगभग 6 फीट के ई पौधा थैली लेकर है। अब ई गाछ के लगावे लगी बड़का गड्ढा यहाँ बनल है। ई गड्ढा 1.5 फीट और 1.5 फीट और 1.5 फीट गहीर बनल है। अब एकरा में देखे के बात ई है कि एकर थैली कितना ऊंचा है। ई थैली लगभग 1.25 फीट के आसपास है। यहाँ तक लगभग 14 इंच है और ई 18 इंच रखलिए है। अब कम से कम 5 इंची मट्टी लेकर अंदर डाल लिए। एकर बाद हाथ में ब्लेड लेके हल्का चीरा लगवल जाए। जड़ नहीं कटे के चाहिए, खाली पॉलीथीन काटे के है। चूँकि बड़ा पॉलीथीन है तो ओकरा में चीरा दोनों तरफ से लगावे के है। फिर पॉलीथीन के दोनों तरफ से पकड़ के हटा लेल जाए। दू लोग मिल के ई पौधा के ओकर अंदर डालल जाए, थोड़ा झुकल जाए, हाँ, और देखल जाए कि पौधवा बीच में है कि नहीं। गड्ढा के बीच में पौधा होवे के चाहिए। सीधा कैल जाए गाछ के, हाँ, गाछ झुकल नहीं रहे के चाहिए। अब चारों तरफ से मट्टी धीरे धीरे डालल जाए और दोसर तरफ से दबावल जाए जिधर सीधा करे के है। हाँ, ई तरह से गाछ लगवल गले है बड़का पॉलीथीन वाला। अब कम से कम एक गाछ में 3 से 4 लीटर पानी डाले के है। इस प्रकार गाछ लगावे में मुख्य बात ई है कि गाछ लगावे के काम पहला अच्छा बरसात होवे के बाद कैल जा है। जे मिट्टी रखल गेले है ओकरा चूर करके पिलका बालू ओकरा में मिलवल जा है। एकर बाद बर्मी कंपोस्ट खाद या गोबर के सड़लका खाद और ओकरा में गैमेक्सिन पाउडर मिलवल जा है, जेकरा से कि फफूंदी के प्रकोप कम से कम हो सके। ट्यूब के ऊपर के सतह और जमीन के ऊपर के सतह बराबर रहे के चाहिए। थैली में उगवल पौधा उठा के ओकरा बायां हाथ में रख के और पॉलीथीन के ब्लेड या तेज चाकू से काटला के बाद ओकरा अच्छा से अलग कर देल जा है। ट्यूब के सतह से बाहर जे गड्ढा के क्षेत्र है ओकरा में धीरे धीरे मट्टी के दबावे के है। खरपतवार नियंत्रण में रोपनी के 10 से 15 दिन बाद ओकर पहला निकौनी कोड़नी होबे के चाही। ई में गाछ के चारों ओर लगभग 3 फीट के व्यास में खरपतवार निकाले के लगी खुरपी से ओकरा कोड़नी निकौनी कैल जा है। एकरा से पानी के संचय में और जे पोषक तत्व खरपतवार ले ले हलै उ अब पौधा के मिल सक है। कोड़नी निकौनी फिर से 1 से 1.5 महीना बाद कैल जा है और एकर बाद तीसरा निकौनी गाछ लगावे के 2.5 से 3 महीना के बाद कैल जा है। निकौनी कोड़नी और खरपतवार निकाले के बाद गाछ के जड़ से 10 सेंटीमीटर बाहर एक गोल बनाकर हल्का गड्ढा बना देल जा है। ई में DAP urea डाल के गोल गड्ढा में दे के मट्टी से ढक देल जा है। सामान्यतः प्रति पौधा एक माचिस की डिब्बी भरकर दोनों खाद मिलाकर डाल देवे से ई यथेष्ट होवऽ है पोषण के खातिर। बरसात में अगर अच्छा बारिश होवऽ है और 2-3 दिन में वर्षा हो जा है तो गाछ के अलग से पटौनी करे के जरूरत नहीं है। अगर बारिश अच्छा नहीं हो रहले है तब 3-4 दिन पर गाछ के पटौनी होबे के चाही। गाछ के आसपास घेरा बनबल जा है। ई घेरा स्थानीय उपलब्ध सामग्री से बनबल जा सके है। इनमें बबूल बेल के कांटा हो सके है या बांस की चचड़ी या बांस के गैबियन हो सके है। अतः अपने सब जे पौधा अपन खेत या बाग में लगैथिन उ पौधा के उचित रख रखाव करे और देखभाल करे के चाही। सावधानी, कोरोना संक्रमण से बचे खातिर मास्क लगैथिन, सामाजिक दूरी बना के रखथिन, समय समय पर साबुन से हाथ के खूब अच्छा से धोल करथिन।